नमस्कार। बिहार के राजनीति में अब जो चर्चा चल रही है और जगदीश शर्मा के बारे में, भूमिहार के बड़का नेता हथिन, जहानाबाद में उनकर अच्छा खासा एक गढ़ मानल जाए भूमिहार समाज में। अब उनका बारे में कहल जा रहा है कि वो राजद ज्वाइन करथिन। अभी बहुत के विश्वास ना हो रहा है, लेकिन जदयू से अगर टिकट ना मिलते, जैसे कि पिछले लोकसभा चुनाव में भी जदयू से अगर टिकट न मिलले हल और ओकर बाद जो है वो काफी जगदीश शर्मा एक तरह से माने काम उम ना कर रहलथिन। जदयू के बारे में उनकर धारणा भी बदल गेले हल। अब कहल जा रहा है कि जगदीश शर्मा घोसी के कई बार के विधायक रहलथिन हैं और घोसी क्षेत्र में काम भी खूब कैलथिन हैं। माने ऐसा ना है कि घोसी क्षेत्र में उनकर जो काम रहले है, पानी जल व्यवस्था, रास्ता घाट, नहर बनावे में खूब व्यवस्था उनकर रहले है। तो काम विकास अपने क्षेत्र में एक तरह से विकास पुरुष भी कहल जाथिन और जनता जनार्दन के साथ उनकर व्यवहार काफी अच्छा रहले है। माने ग्रामीण कोई भी चल जाथिन उनका पास काम करावे लगी तो वो ऐसा ना कि झटक देहथिन। माने अब जो विधायक के जे रहले है, जनप्रतिनिधि के जो महत्व रहले, जगदीश शर्मा ओकरा बखूबी जाना हथिन और कहीं ना कहीं जगदीश शर्मा जनता के दिलो दिमाग में राज भी केलथिन, अच्छा खासा दिन राज केलथिन। ये ठीक है कि उनकर बेटा हार गेलथिन, एक बार राहुल शर्मा हार गेलथिन, लेकिन चुनाव लड़बे करथिन। तो वैसे में जदयू से अगर टिकट उनका न मिलते, भाजपा से जाए के कोई उम्मीद नहीं, का है कि एनडीए के सब घटक दल हथिन, भाजपा हो चाहे वो जदयू हो चाहे वो ये सब जितना भी दल हो, चिराग पासवान के पार्टी में तो हम में जाए के सवाले न है। तो ले दे के बचले राजद। अब राजद में कहल जा रहा है कि राहुल शर्मा के घोसी से टिकट मिलते, कहल जा रहा है। अब संभव है कि लालू प्रसाद यादव और जगदीश शर्मा के जे राजनीतिक संपर्क और संबंध रहले है, कौन न जाना है। कहल जाए ये भी कि अब जे में सच्चाई भी है, आज भी गांव देहात के आदमी जाना हथिन कि बहुत खराब समय में और जब पुलिस से पीछे पड़ल रहा तब लालू प्रसाद यादव जी जगदीश शर्मा के घर के पास रहलथिन या घर में रहलथिन, मैं ऐसा भी कहल जाए गाँव में रहलथिन। तो ये सब भी इतिहास सबके पता है। तब जगदीश शर्मा अगर राजद में ज्वाइन करथिन तो बड़ी इज्जत से ही ज्वाइन करथिन, लेकिन दिक्कत यह है कि राजद के भूमिहार समाज वोट देते कि ना, ये दिक्कत बनल है। क्योंकि राजद के 15 साल के शासनकाल में, लालू प्रसाद और राबड़ी देवी के 15 साल के शासनकाल में सबसे ज्यादा जो प्रभावित समाज रहले है वो भूमिहारे समाज रहले। सबसे ज्यादा उत्पीड़न भी जे झेलल के है वो भूमिहार समाज झेलल के है। तो जगदीश शर्मा राजद में अगर शामिल भी हो जाथिन तो भूमिहार समाज स्वीकार करती कि ना, ये एगो संकट बनल है। मैंने खाली जगदीश शर्मा के आधार पर भूमिहार समाज आज की तारीख में उनका वोट दे देते, ये वो कहीं ना कहीं एक एक संकट है ये। लेकिन कैसे मैनेज करथिन, कैसे भूमिहार समाज के प्रभावित करथिन या बतैथिन सच जो है कि काहे राजद में ज्वाइन कर रहलथिन है। लेकिन पहले राजद में ज्वाइन होथिन ओकर बादे कोई आगे के बात पता चलते। लेकिन भूमिहार समाज, अब वो भूमिहार समाज पहले वाला ना है कि आंख मूंद करके भूमिहार समाज आधार पर वोट दे देते और वो अपना अपना सुरक्षा पहले देखते, अपना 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 वर्चस्व ना भी सही तो अपना जीवन के बेहतरी पहले सोचते, ओकर बादे कुछ जो है वो करते न। तो ऐसा तो बात रहता तो पिछले लोकसभा चुनाव में डॉक्टर अरुण कुमार प्रत्याशी हलथिन बहुजन समाज पार्टी के, तो कहाँ जीत गेलथिन। हालांकि वोट अच्छा खासा ललथिन हल, 70-80 हजार वोट उनका मिलले हल, तो जीत तो न गेलथिन। एकर मतलब है कि तू भूमिहार हो, भूमिहार के नेता हो, अगर जे पार्टी से चाहबू जीत जेबू, ये अब भूमिहार ना होवे देतो। भूमिहार समाज इस सब में बहुत अपना दशकों दशक समय बिता दिलके है, देखलके है। तो आज की तारीख में वो काफी गंभीर हो गए है इस सब को लेकर के। ओकर इज्जत प्रतिष्ठा मर्यादा ये सब से ओकर मूल बोध में है। तो ऐसे में जगदीश शर्मा सोच समझ के राजद में जा रहा है कि न खाली अपने डिसीजन पर वो देखे पड़ती, ओकर बाद जो है वहाँ के जनता जनार्दन का का, खास करके भूमिहार समाज का कहा हथिन, ये भी देखे पड़ते। ओकर बादे कहीं कुछ जो है वो आगे के रास्ता निकलते उनका लगी, उनकर सुपुत्र राहुल शर्मा।